छत्तीसगढ़ ला धान के कटोरा कहे जाथे, जिहां के चाउर ह पूरा देश विदेश म जाथे। फेर गर्मी के देखत धरती के भगवान किसान मन ह परेशान दिखत हे अउ कलेक्टर जनदर्शन म पहुंच के गंगरेल बांध ले पानी छोड़े के मांग करत हे। हमर रिपोर्टर चंद्र प्रकाश सिन्हा ह किसान मन कना बात करिस अउ उंखर परेशानी ला जाने के प्रयास करिस। के लिए कोई किनारे पूरा देख रहे हैं। आज धमतरी में बहुजन समाज पार्टी के जिला अध्यक्ष और जम्मो कार्यकर्ता मन ह कलेक्टर जनदर्शन में क्षेत्र के किसान वाला मन सन में समस्या लेके पहुँचे हे। आओ चर्चा करबो बहुजन समाज पार्टी के जिला अध्यक्ष से, ओकर का कहना है। का समस्या लेके आए हो? भैया, आज हमन किसान मन के समस्या ल लेके कलेक्टर जनदर्शन में आहन। गंगरेल बांध से पानी छोड़े जाए, किसान मन के फसल बर्बाद होथे और लंबा समय से भी प्रशासन ल सोचना चाहिए। वर्षा के कारण से आज किसान मन के फसल बर्बाद होथे। और हमर ब्लॉक में जो धमतरी जिला के जो बांध है, मुडुमसिल्ली बांध, दुधावा बांध, गंगरेल बांध, ऐसे करके चारों बांध में किसान ला पानी दे के लायक पर्याप्त पानी है, 11 टीएमसी पानी है और हमर जीवन यापन करे बर 6 टीएमसी पानी पर्याप्त है। और प्रशासन ला निवेदन करत हन, तत्काल फसल बर्बाद मत होए। अगर 2-3 दिन के अंदर अगर नहीं करी जाथे, फसल पूरी तरीका से बर्बाद हो जाए। कतिक किसान मन प्रभावित होवत हे एमे? धमतरी जिला में लगभग 1.5 लाख हेक्टेयर किसान अभी किसानी करत हे, बोआई करत हे, बोनी हो गए हे। अउ कुछ मोटर पंप के सहारा कुछ करत हे, लेकिन कम से कम 1.5 लाख में तो 1 लाख हेक्टेयर फसल बर्बाद होना तय है। काबर गर्मी में भी पर्याप्त जो नहर के जो जाल गांव तक बिछे नहीं है, एकर वजह से गर्मी में भी फसल नहीं ले पाए किसान। पानी के भरोसा, भगवान भरोसा, ऊपर वाला के भरोसा, पानी के भरोसा किसानी करत हे। अउ बरसात में अगर पानी नहीं मिली तो किसान पूरी तरीका से बर्बाद है। और गंगरेल बांध किसान मन के सिंचाई के लिए ही बनाए गए। बनाए गए। लेकिन दुर्भाग्य है कि आज वो किसान मन ला पानी मांगे के जरूरत पड़े। हमर पानी, हमर जमीन, हमर हक, लेकिन हमन मांगे के जरूरत पड़त है। तन जो नरवा घुरवा बारी में एकदम व्यस्त है, लेकिन नरवा घुरवा बारी गांव तक अगर प्रशासन नदी नाला के जाल नहीं बिछाही, पर्याप्त पानी रोके के व्यवस्था नहीं करी, तो जल संकट वैसे होते रही। प्रशासन ला चाहिए कि गांव तक नहर के जाल बिछा जाए, बारिश के पानी रोके जाए और किसान मन ला तत्काल पानी के सुविधा दे जाए, नहीं तो किसान बर्बाद तो सब बर्बाद, पूरा अर्थव्यवस्था गड़बड़ा जी। और ही किसान के मुद्दा ले लेके सरकार बना है कांग्रेस वाला मन, और यहू किसान मन से अगर छल करी तो यहू धारे धार बोहाही, ज्यादा दिन के नहीं है। अभी जैसे मिले हो तो कलेक्टर साहब का बोलिस हे? अभी तो हमन लगातार 2-3 जनदर्शन अउ आथन, लेकिन दुर्भाग्य है कलेक्टर साहब जनदर्शन में नहीं रहा है, अपर कलेक्टर महोदय है, लेकिन ओला अवगत करा दे हन, फसल ला भी देखान हमन कि देख फसल नष्ट हो चुके, अगर 2-3 दिन के अंदर नहीं करी तो फसल बर्बाद हो जी। अगर नहीं छोड़त प्रशासन है तो आने वाला जनदर्शन बृहद रूप से घेराव करे जाही कलेक्टर के, शासन प्रशासन ला दबाव बनाए जाही। ये तो रहिस हे धमतरी जिला के बहुजन समाज पार्टी के जिला अध्यक्ष, जिन ह अपन बात ला रखिस हे और आने वाला समय में अगर इकर समस्या के समाधान नहीं होही तो उग्र आंदोलन के। जी, का नाम है? मोर देवेंद्र कुमार सोनवानी। का समस्या लेके आए हो? मैं ह पानी के समस्या लेके आए हूँ। का का समस्या है? जैसे पानी अभी नहर से नहीं छोड़े जाते तो किसान मन ला का का समस्या होवत हे? अभी तो तत्काल मौसम में तो कोई यही नहीं बताते, नमी है। हाँ, हाँ। और ओकर से का है, हमर पूरा खेत के नमी चल दे है, न पौधा के बाढ़ होते, कुछ नहीं होते, अतका गर्मी है कि वो पौधा पूरा सूख के मरे की स्थिति में आ गया। 2-4 रोज यदि पानी नहीं गिरी, जी, जी। तो पूरा पौधा मर जाए। के एकड़ के वहाँ आसपास के कतना किसान है? मोर खुद के पर्सनली मोर 40 एकड़ है, 40 एकड़ में मैं थरहा लगा हूँ और एक भी एकड़ में मैं अभी बुआई नहीं करे हूँ। और कौन कौन से गांव प्रभावित होवत हे पानी नहीं छोड़े से? पूरा ये बहुत से गांव प्रभावित है, जतेक नदी, जतेक नहर से लगे हुए हैं वो गांव पूरा प्रभावित है। जिहाँ ट्यूबवेल के साधन नहीं है वो तो पूरा मरे की स्थिति में। अभी जैसे मिले रहे हो कलेक्टर साहब का बोलिस हे? ये कलेक्टर साहब ला दे गए हैं आवेदन, अब देख अब कलेक्टर साहब का बोली थे, उसे तो अगर पानी नहीं छोड़ी तो का रही तो? यदि पानी नहीं रही तो काय करबे, फिर आंदोलन करबे। आंदोलन। हाँ। अभी जो बीच में पानी नहीं गिर रहा है धान के बोआई के लिए, तो गंगरेल बांध में भी अभी पानी कम है, आया नहीं है। अभी देखेंगे, अभी तो उतना ज़्यादा खराब नहीं हुआ है, पानी गिरने की संभावना है।